हेलो कहले रो आई बताई दिन निगिचा गइल आ कहत नहीं कि हमें आ जाए मैं अभी तक ले ना रो रही का माने पतो ये तो सौ रिलीपबे करी हस ओ हो वीडियो कॉलिंग कौन हाँ कौन है कि पतो ये तो सौ रिलीपबे करी हस लेकिन रौरा कब आई मो रौरा कब आई मो हमरा के प्रेग्नेंट क के चल गई नी रौआ बुझा तो नहीं खे आ उहे कहत नहीं तो चाहे कॉमन कहे कि अब मतलब इंग्लिश बोल के सुनावे के बाद बेटा पतो हुआ गुल बा हमार आ कोने के बताई ये उम्र में केतना लाज ला ये उम्र में केतना लाज लागत लड़का होके के रह गुल बा बताई तो रोवे कहनु हनी के हमार निशानी एगो दे द तो उहे तो दे तनी आ कहनी है नु कि अब देखिए हमरा से बर्दाश्त नहीं के होता वहाँ से कहता नहीं आवे के तो नहीं की आवत नु बताई लाज रौरे नु कइले बनी आय ई बताई हाय हेलो ओके रखो तनी रुई तन बतिया ले ई बताई कि हाँ बाबूजी तो साल 2 साल से तनी बाहर सुनत बारन रही कलकत्ता आ रउआ यार से बतियावत ढीढ़ो फुला लेनी हे उमर में अम्मा जी रउआ के तनियो सी लाज लागता अब ई बताई दिन भर फनवास रहतनी हमारे घर में लइका लइकी हमर जन्म करम लेले बाबसन का कहिसन कि ददिया हमर हई करम करतिए त हमारा कैसन करम करे के चाहिए तोर बाबूए नु हवन देख छोटा देवर आवे वाला बा हंस तनी हंसत खेलत में तनी लइका करवाव सही ना हमर बाबू हमन अरे तोर बाबूए के लइका होके के बा काहे के बाबू के हम नहीं खिन जानत पापा जी आइले नहीं खिन 2 साल से बाहर से तू का जाना बुआई ना रह के जन कवन यार सर हमारा वाटा लवा के ढेड़ फुला लेनी हां अभी हमनी के इज्जत डुबैले न बनी अभी ये कुल कहियो जे लइका सुनी तो का करी हो ई बताई के के कर है टिकरा के बाबूजी के हां टिकरा के बाबूजी के हां रौना हजी हां बोलत काहे नहीं की रौरे नु हां घर में कुरु रहुआ हमार त इज्जत लेवे कइल बनी हमर मर्दा के पगड़ियो बहरिया इज्जत बांध के करो तनी फोन लाने पर हां दूधवा धला जाव ई ठीक बा पियत रह जा का कहता वो अरे हाँ सुघरे होई नारियल के पानी पियले बानी आ कोनी हेनु के तन छेनवा फाड़ के दे द जा छेना का लेके सुअर के मांस दे मोबाइल के भी नहीं हमरा के जानत त तू ओकरो मीठा बना के दो जा वो तो ठीक लागेला कातना जवानी में जो साइड बाट की है अब आ तू लोग नु एकदम से तनो को शरम लाज है नहीं के तू लोग के पतो के का बोला तू जा पैसा दी हमरा काम बा ए हमके साइकिल खरीद आ हां छोटा चाचा आई तो साइकिल खरीद दे नो ए जरा मम्मी संगे ए नाती हई बतावा हो हई बुढ़िया के हब का बुझा ताटे तनियो सी घर में ड्रामा नु क के रखले बड़ी नाच के पूरा गांव के रखले बई पूरा गांव कहता कि बाप रे बाप टिकरा के माई के हे उम्र में लइका होके के बा हे उम्र में काल हमर मरद ऐसे रास मिल में गइल त पूछे लगल सन रे तोर माई के लइका होके के बा ल तू माई कहत रहे एगो तार भइयो माई कहे खाती आई अरे माई हो माई अरे कहाँ बाबू सरे दादा अरे दर्द होता हो आई हो दादा अरे अरे बुचिया पतोहिया आई माई टिकरा रे अरे जल्दी हॉस्पिटल लेके चलो सरे दादा आइए दादा जल्दी हॉस्पिटल लेके चल रे बाबूआ जल्दी दुखाता रे का दुखाता अरे ढीड़ावा दुखाता रे दुखाता ओहे मारम लता ई का तू कहत रे माई के आई भाई आई नौटंकी करे नौटंकी हो अरे तू घर आई लड़का करा देबे कर पटक के नक जो कर क्या दू दिन है से कम नु तो भल दे लइका हो जाई तार लइका लइका बड़ू हैं ई तोर छोट भाई आवत नतिया यही तर ऐसन भाई के भोथई गणासी से काटी ते उम्र नहीं अपने अरे माई अरे भाग मत रे आई ई का रे आई बता पता दो आई माई आई जी बाबूजी आई
के शौक भइल हम पागल है काजी का रहुआ पागल है आय आ क्या कल भी है तो जाए दिया जोन कर लेली तो कहिया ना ले लिया बोल एकोनी पतवा दे एकोनी कुछ करा जा खाली नहीं छूट जाता तबे नतिया के बतावा तनी आई आई अरे हॉस्पिटल वाले के चोरे तोर बापा वाला देख ना देख कैसे करवाता आई आई बोल धोखा जा मरनी तो लइका हक हो जा आई आई भइल अरे आई माई अब जगह अब नाक कटा के धरे बाड़ू जहां जाता का रे तोर माई आई माई माई सुने ने का रे सुने ने का सुन अरे मर जब तो तोर बापा वा विधवा हो जाई रे हां आई जे माई बाबू सिखावे हैं बाप हो बाप ये बताई उ सही न करत नती हां बेटा बेटी सामने भाई काम कर देला बहुत तना देखो गोनी है आई रे माई अरे बैलगाड़िया तोर चाचा का कहां बा रे बैलगाड़ियों पे लेके चल हमरा के आई ये माई का रे बाबू सुन भाई सुन आई बहुत का रे बाबू आई रे माई रुक ना रे आई ये दादा बहुत है कि का रे बाबू तो माई बुढ़ारियों में आई कहे ना दी आई कहे ना दी आई बेटा बा कपड़ा लेके आओ कपड़ा दो आई अरे बकदी ओढ़े वाला आई माई आई हटी बबुआ जी हटी आई अरे जोरे नतिया जल हट रे अरे आई मार जाता ना छोड़ ना गायो छोड़ ना आई लड़का हो जाता आई आई बड़ा दे अरे हट मोबाइल बैंका हटावन ना हाय सब टाकी कर दिया आई 65 पैसे उम्र भएगा लड़का सब हटा सुन कहत रहा आई सुन औसन कह आई ये बेटा बा आई ये माई एक कनिया बर्दाश्त नहीं कर बते सुन एक कनिया बचाओ जो हो आई सुन ना आई आई बेटा बा कौन ना शांत रह तब नो ओ औसन कहत है का रे सास सब सुमी हो गेल अभी बियाह ने छोड़ दिया आई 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 सही न करत जी आई कनिया जल्दी हो खो दर्द एकदम में पूरा अरे भाग ले दीजिए आई चलो आई कनिया आ कनिया देखो गोइल टिकरा जल गोइल आई आई ये लेवा तनी एक पैकेट टाटा के नीमक आज 35 रुपए के का जनम ली आ चट कर जीवी बनामक ध दियो सब का हेलो जी के ना चाहे लइका आई रे माई आई आई वो पेटवा जल्दी बर्दाश्त कर करवाई जी आई माई अरे बाप रे आई हो दादा अरे मोनी हो दादा आई आई हो आई माई बबुआ दवाई अरे हो कनिया आई माई रुको जा हो दादा बैठी जी हम पेटवा खाली हो गयो दादा मुहावा देखाइबु कनिया मुहावा का भाई रे ए त पापा जी में मुहावा गइले नइखे हो क्या भइल बा हो लइका के लइकी हो आई और भाई आइल बना रसगुल्ला लेके आई अरे हिटा भी लो हां एक धने नमक चटाल के कह के गइले काहे ना कहबो काहे ना कहां बा की करे दहो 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 ने मार लइका कहां बा दहो दे नीमक चटाई दे पागल आगल बड़ते काहे करे उम्र नहीं देखत उम्र भाई हर लइका ना अरे तोर भाई अरे तोर पीठी पे एगो लाठी खड़ा भइल रे आंख खोल कर आंखी में करोट डालो आई जीभी में नीमक डालो आ तोरो को ऐसा ही के नमक डाल के हां मार जा दे हटा ना हटा हटा ना का हो का हटा लेके आ रे 9 महीना पेट में लेके तू थू कइले बाटे का कर एक करे खाती कहता ना तपस्या कइल बनी कहां कहां रहरी बहरी में गोल बनी अनती नमक चटा के मार दी हैं सुन ने हां करे अब ले कहि अपन डमरू हाँ। दलानी पे जा को ओनी रही एने घर मत ही अब का लेके जाई डमरू डमरू ह का हो है राकस लेका बहन छेरू पैदा भइल तोर बामू हवा सन देख ले केतना नारियल के पानी पियले रही देख ले केतना सुगर भइल बा सुंदर भइल बा देख देख ये हां हां ये ह बताई ना के पमु हवा गइल बा नहीं निके पे गइल बा ना बागे जी पे गइल बा ई गइल के खराब बाजी ये जाने कहां गोल बाई कहानी आ झुरे खान बचाचा पगल बा तोर ये तो हबे कर हां ई करे टी करे दे चटाई हम मारम ना तू ये करे खातिर कहां कहां उखी आ बहरी सब गई रही दोसरा के लेके है ऐसी के ले बड़े आ रे बाबू बाबू हम बा हर ए कोनिया कैसे हो ला जा हाय ताहनो के धन्यवाद अरे। लइका करा देनु जाज नरवा सुन तहनी के बुझात कि बाबू टहक पर हम 2 साल से ई लइका भइल कैसे हमारा का त पूछे नहीं कि बबुआ क साल के भइल क महीना के भइल कहिया भई रहे त जय माइयो से एकरा बहनी बबुआ जी एकरा एक मिनट जतनी रहुआ भैया के खबर देतनी कि अगर बहनी के लइका भइल बे यो सरवा टुकु टुकु ताकत लिया के बाटी हां री देखो ना छी गाई बजाई का गाई हम? अब का चाहिए हो लगे लइका लोग भाई भइल तब आंख मुदले भाई गांव टोला में लड़ाई भई रही त 2 गो लाठी जाई तब त 3 गो जाई
देखो नमक ऐसे मत ना मत लाना बिलाटी के अभी बेटी छीने कम नमक के दाई अरे अरे का तना उठो का हरले होते और हमर के गाड़ी बात सुनवाई है ना रे